लड़ाई करे जाओ जब तक सिर ना दुखता। तैं करे माथा में दर्द मेरा और आपे हो जाएगी। दबाओ, दबा दे इन्हें, नौटंकी क्यों कर रहा है? कोनी दबा मेरे पे, हाथा में दर्द है मेरे, सारा दिन तो घर का काम हो जा। तो मैं दबा दूँ तेरे हाथ? ना, कोनी जरूरत, रहने दो। प्रिया की बुद्धि तने जाण सै, वा मन में आवे तो काम कर ले सारा, और ना करे तो चाहे घोड़े झाक दे लियो, वा हाथ ना लगावे। मौसी, तन बेरा बालक दिमाग सै उसका। हाँ। अरे थम प्यार तै समझाओ जो कर लेगी। बेटा। हम तो प्यार तै बोलांगे। ये बहुआं के ऊपर यार राशन पानी लेके कौन चढ़्या करे? प्रिया, प्रिया, ए प्रिया। अक्षय? हाँ, सुत्ती पड़ी है। अरे फोन भी ना करया था, तो ना माँ ने बताई। अच्छा, फोन करया बाद के फायदा? बता। फायदा के? पहले मेरा पाड़ जाता ना हूँ। मैं बनाऊँ बढ़िया सा। कोई नहीं, बना दिए, इबके मैं भूखा आया हूँ सीधा। अच्छा, माँ कोनी आई? माँ होगी। हाँ, माँ नू कहती मैं आऊंगी, रुक के जाऊंगी। तो मैं तो कोथली लेके आया हूँ तेरी, फिर आ जाएगी माँ। अच्छा रे। हाँ। देखूंगी पहले। देखा है तो की। पहले तो ये फ्रूट काट दे, केले काले। अरे, दूध क्यों लिया था? ए, तन्ने बेरा, तन्ने शेक पसंद है और शेक दूध तो पसंद है, पर फिर भी बूढ़ी देखेगी, नू कह देगी, बता, दूध भी आप ले आए। ठीक सै, इस बैग ने नू की नू धर दे, उनका आगे तो ना खोल्या था? ना, ना। आए, तेरे सासू ससुरे तो बहुत बेकार हैं। भाई, तन्ने आज बेरा पट्या है के? मुआंदे लागे, प्रिया इसी है, प्रिया नू कर दिया, प्रिया ने ये कर दिया, वो कर दिया। कम से कम 5 मिनट उनके भाषण सुने। एक नंबर के बेशरम है। वो तो मन्ने बेरा पाट गया आज। नू सोच, आंदी ए चाह पानी की बूझे, मेरे तै जगाणा हो गुड्डी भीतर, तेरा भाई आ गया, वे काम तो कोनी। उनकी अच्छाई का तो आंदे बेरा पाट गया, पानी ती बूझी कोनी, उलाणे उलाणे बस वे दे गए और किमे नहीं। भाई, थोड़ी बार और बैठे रहो उनका धोरे, उलाणे उलाणे नहीं, जब मेरा पक्ष ले ले ना तो सिर में लठ और मारे तेरे। लठ मारना बाकी रह रहा था, उनकी बात सुन सुन के सर पटन हो रहा है। भाई, उनकी भी कोई गलती कोन्या। भाई, बात है, घर में लुगाई की कदर ना आदमी गैल होया करे, ये तेरा जीजा किसे कर्म का हो तो वे हो। तेरी आदत साथी है, कुकर भुगत रही है ना। बस ठीक सै, इस छोरा कान देख के दिन काटने पड़ रहे हैं, और के होता। जीजा भी सही है। किमे न किमे इन तो ऊपर बड़े हैं, सांझ ने मिल लिया आवे जब। घर ना हो तो कितना अच्छा दिखावा अपना आपने। हाँ, दिखावा तो इनके कौन बेगन सै ही। ज्ञान तो इतना बांटेगा, नू करो, ये करो, वो करो। ज्ञान ने तो अपने आप ने देवता समझे भाई, वो कितना ना डटे। ज्ञान देण में तो 4-4, 5-5 घंटे खराब कर देगा, और वो उसका धोरे 1 मिनट भी ना रहती। मैं तो नू सोचा करता, कम से कम घर में जीजा तो अच्छा है, लेकिन आज तो तूने या भी आँख खोल दी मेरी, ये तो तीनों एक से हैं। ना, इब आँख ना खुली हो तो सांझ ने मिल के चल जाइए, क्या तो रही? मेरा तो मन ही ना करता मिलने का ही, तन्ने बताई सी थी। अरे, आम कोन लेके आया तू? फेर नू आम ना गिरी है। फिर भी ले तो आवर, सांझ ने खा लिया, रोटियां कर लिया। वो इस बात पे भी सुना होगा। देखिए। मिठाई का डब्बा रहा और क्या सुना होगा? बर्फी ले रखी उसका तो स्पेशल है। तू भी उसका खातर स्पेशल बर्फी ले आया है। तो मन्ने ही बेरा पाट्या नाड़ा के वो भी असली सै। ले फ्रिज में टेक आ, इतना मैं अपने सूट साड़ी देख ली। देख ले, अपनी देख, म्हारी देखी जाएगी। और बताओ जी। ठीक सै, तुम बता से, गर्मी हो रही है भयंकर यार। गर्मी तो बारिश होने लग रही जी, ये तो फिर भी राहत है। उम्मस हो रही है, बरसदा तो राम जी भी। आड़े ना बरसे, 3 दिन हो गए म्हारे ओड़े तो बरसण ना रहा। आज तो डटदा होगा। और वो भी पापिया की जगह है, कड़े बरसता। पापिया की जगह मतलब? और के, म्हारे तो खूब बरसे है। फिर अड़े पापी कौन है भाई? गाम राम की बात कर रहा हूँ मैं। अच्छा। और मैं आपने कहूँगा। बाकी पापी तो सारे ही हैं। सारे हैं। फिर भी कोनी पता। कहण में आया करे बात, जड़ काला पड़ जा और पापी घणे आया करे। सही कहा। डटेगा जागा आज। आपका चक्कर में रुक गया, ये आप इतने बजे तो आए हो, के बात करेंगे, के ना करेंगे, बस या तो मान लो रुक जाऊँ, कल जाऊँगा। और घरां सब ठीक ठाक? सब बढ़िया है। ब्याह भी करवा ले, पीपल हो गया, के करके छोड़ा है? हाँ, पीपल तो मैं हो गया 45 साल का। तो करवा ले और पेंशन बनेगी तेरी। हैं? थारा बरगा कोई देखा जब तो। देखूँ, माँ जी के कह, बेरा कोनी तन्ने, 5 फुट 8 इंच हाइट चाहिए। मेरे खातर? मैं खुद तो हाँ भाई, देखो, 5-7 हाइट 8 चाहिए। हाँ, सॉरी, पढ़ी लिखी चाहिए, फिर गाड़ी चाहिए। ये तो माँ की उल्टी बात सै। तो माँ दहेज लोगे तो माँ, मैं तो छोरी सुथरी होनी चाहिए, देख लो कितने। या तो मैंने कही थी, छोरी सुथरी है, ले कल कराऊँ। लेकिन सारा सौदा चाहिए ना भाई, आपां कोनी कोई ज्यादा ही। रिश्ता लेके आओगे जब तो कह दूंगा माँ। मैं के लेके आऊंगा, बता दूंगा। लेके आना बता, मैं कड़ पर बैठ के मांग लेगा, किसी बात करे। है ना। रोटी राटी खाई नहीं है? मन्नै तो खा ली। प्रिया, के करे? भीतर काम करती होगी, रुक्का मारो ढंग तै। चाल उठे, चालां। आ जाओ। लो जी, टेम हो गया बस का भी, छोड़ आओ मन्नै। चाल फिर छोड़ आऊंगा, ऑफिस में जाऊंगा, जाऊंगा, छोड़ दूंगा। हाँ, बाकी मन्नै आप तै एक बात करनी थी। बता। मन्नै मौसा मौसी के विचार बढ़िया ना लागे। क्यों? मैं कल आके बैठा। रहण दे, ना कह या बात तो तू। जरूरी है बेबे बतानी। अरे इसके माँ बाप सै वे, तन्नै ना तो कम से कम बताऊंगा, समझ में तो आओगी। डट जाएगी, डांट लेगी ना। बात सुनो जी, जायज नाजायज के हुआ देखा करो आप। कल आके कुर्सी बैठा था, आपनै बेरा है, आवड़ा माणस का क्यों है अर के नहीं। आंदे मेरे तो ले भाई, अपनी भाण नै समझाइए ना। माँ बोला, रोटी के तोड़े पड़ रहे हैं हमने, डर लग गया है, ये बात करिए जी। तो किमे न किमे तो कमी इसमें भी होगी। चलो मान लिया सारे, इतना तो आपनै बेरा हो, इतनी कमी है कि भाई घर ना आदमी बड़ो, उस तै पहले बात बताने लगे हो। इस तै पूछ लिया, बता दे। इतनी कमी हो ना, तो थारे माँ बाबू इतने भले कोनी जो घर में टिकण दे, सांझ पहले हाथ पकड़ के घर तै बाहर कर दे। अरे टिकणा तन्नै हराम कर रखा सबका, घर के के करेंगे? सुन ले भाई, तेरे मुंह पर बात सै। हाँ, मुंह पर है, इसमें के चोरी? तो जी आपनै बेरा है, बालक सै भी है, कौन सी बुढ़ी होगी, धीरे धीरे काम कर लेंगे। बालक हो रहा है छठी में, बालक रह जाएगी या? तो फिर क्या हो गया? वो क्या करें, टाइम तै शादी कर दी, नू थोड़ी मतलब इसने बुढ़ी करना है। समझा समझा सीख लिया कि समझ कोनी आंदी किमे। ले भाई। हर बात पे मुकदमा चाहिए इसने। उसके गैल गया, उसके गैल क्यों गया था? आड़े ऑफिस में तो जल्दी आ गया, मेरे खातर टाइम कोनी, यो कोनी, वो कोनी, सामान कोनी आया। तो वह बात है, आप खातर तो कर रही है। भाई। अरे मेरे खातर कर यार, सबकी माँ का गैल देने लग रहा। चिंता ही तो कर रही है आपकी, किस टाइम गए, किस टाइम ना गए। चिंता कोनी, नाश में लड़ देते हैं। 8-9 साल हो गए भाई ब्याह नै, आज तक मन्नै घर तै बाहर पां ना टेक्या है, नू भी ना देख्या उरा का शहर किसा है। के बारना है, हींग बेचे बारना जाके, सब क्यों करा मिलना। सही तो कहे जी यार। सही कहे। जब ये अपनी जगह सही है। तो हम गलत सां यार। गलत वाली बात नहीं है। दारू मैं पींदा ना, और किमे मैं करदा ना, मार पिटाई मैं करदा ना। 70 ढाल की लुगाई हो, आज मन्नै उड़ै ले चाल, हाँ। आज मन्नै वो करना है, ये करना है, मेरे खातर ये ल्या दे, वो ल्या दे। वो तो ये भी करे है, पूरे टाइम ने करे है। के कर दिया इसा? पार्लर में जाऊँ, 5000 रुपये दे दे। ले भाई, 12-6 महीने में एक बार मांग लिए। होगी। हैं? अपना आप खुद लेके जाते होगे। कड़ा, मैं खुद जाऊंगी, शॉपिंग करके आऊंगी, पार्लर जाऊंगी री यार, वो तो जाणदा कोनी तन्नै बेरा भाई। छिक के करण लग गई हो, चलो तरना पहले कदे ना करे, जब धाप ली ना हर चीजां तै, जद करण लग गई हूँ। तेरी बस देख ली कढ़वाया। कोई ना जी, बस तो है, बस अगली मिल जाएगी। ये कोई सी ना मिले, अरे रहना पड़ेगा इसके हिसाब से। तो डट जावांगे जी, वह बात से बात करनी जरूरी है। कर ले तो। ना भाई। बेबे, थोड़ा बहुत तू भी देखा कर। बेरा मन्नै, तू अपनी जगह पे थी, सही है। बता, माँ गैल कितनी बतलाऊं मैं फोन पे, तू भी देखता होगा। सवेरे उठते पहला फोन माँ धोरै तेरे, ठीक है, रात में सोते हैं। ले, इस चीज की भी चिढ़ सै। बात तो करेगी जी, ये की बात करो आप। इस चीज की भी चिढ़ सै। यार, इतनी बार थोड़ी यार, कोई दिन में आप नू बताओ। रात में भी। चलो, छोरी ने कसूर काढ दिया, कल ना हम दूर रह जा माँ तै, बात नहीं करांगे। ना, अपनी माँ के धोरै 24 घंटा बैठे रहे, सवेरे पैर छू के घर तै लिकड़े, सांझ का आंदी 1 घंटा उनके पैर दबावे। मैं तो कदे ना कहती ये बात। तो घरां जाओ तो दबा दिया कर पैर उनके। ले। फोन पे क्यों ना काम तासे रखा है? सारी बात ना थम भी छोड़ दो, एक बात लगा लो। ये जो मौसा मौसी है, वे पहले खर खा रहे हैं, ऊपर तै आप नू बतलाओ, फिर किस तै बताओगे तू, बताओ। तो या ये करे ना, मैं क्या कहूँ, इसने समझा दे, नहीं समझ में आती तो इसका। खाना ना हो हर बात में। देखो, या भी सही है और थोड़ा बहुत आपने सही होना पड़ेगा। तो मैं क्या करूँ? करो के, थोड़ा बहुत इन्हें मेर लिया करो इसकी। बात बात पे इस चीज का शान दिखाओगा भाई। अक मैं कमाऊं, कौन ना कमांदा? अब यो ही दुनिया में न्यारा कमाओ तो आदमी है। कमाओगा जी। तो मेर लेने की बात हो ना, उस पर ली जा, कोई सही सी बात है? आडी बात पाड़ के ले आओगी। घर का काम कौन करा है? घर का काम तो या भी करा है, मैं भी करा थोड़ा बहुत। तो मिल बांट के तो सारे करेंगे, फिर या ना करती हो, घर में बैठी रहती हो तो तब कैसे को हो? यार, काम सी थोड़ा कम कर ले, जबान पर लगाम रखा है। और घरां, म्हारे घरां तो कदी गिलास भी ना ठाया करती, आड़े आके करने तो लगी। वो दिक्कत हो रही है यार, जोर पड़े, इसका जबान टूट रही है जमा। काम करने तो पहले 70 जवाब देगी, फिर वो करे ना करे, बराबर हो जाए। सुन ले भाई। सुन ले भाई, सुन ले भाई, क्यों? तेरे कान में डाटे फंस रहे हैं? सारी बात तम छोड़ो, जो तो हमने दिक्कत है ना, घरां फोन कम मिला लेगी, कह दूंगा मेरी माँ ते, राजी खुशी बूझ के फोन काट दिया कर। और बेबे, तू भी ध्यान दिया कर काम का। और आगे था ना, आपने कोई दिक्कत नहीं करनी है। मैं क्या दिक्कत करूं? हाँ, तो ये छोटी छोटी बात आप सुनाओ हो। जो बात है वो तो कही जाएगी एक से, ठीक से। मेरे भाई का कहने का मतलब यो है कि आगे तो मैं अपने घर में फोन करके शिकायत ना करूँ राखी बस। हाँ। तो नू करेगी तो बस की है के? इब आप भी नू करो ना, बता तो दी। करोगे तो ही शिकायत करूंगी। मेरा हो ना, तो बेशक ले जा भी ना। देख्या भाई, मेरा यो ही डाउट था अर मैं यो ही सुणना चाहूँ थी कई दिन तै। आज इस माणस नै कह ही दी या बात, टोह राखी होगी बाहर कोए, ब्याह ले फेर उससे नै। ये तो कम बोलेगा, ठीक है? टोह राखी होगी, इतनी कोनी बोल रहा तू। क्यों? इब सच्चाई बता दी तो कम बोलूं? रुक जाए तू, नू पार बस जाएगी के ले जाओ? पार बसाण आली देख राखी होगी भाई कोई दूसरी, ना नू ए ना लिकड़ै ये बात मुंह तै। कोई ना, फालतू ना बोले, फालतू ना बोले। करवा के मानना ही तू क्यों नहीं मैं? तो आप भी समझो, आप क्यों बोलण लाग रहे हो, मैं ले जा। तो इस तरह का शिकायत नहीं सुननी चाहिए, क्यों? भाई, तो सही कहूँ जी मैं। ओ भाई, मैं बताण लाग रही तेरे ते, दूसरी बैठी है कोई त्यार की, जद तो कह ले जा जा। थोड़ी डांट दे जबान नै, मैं कहूँ ठीक। डटगी मेरी तो जबान। और जब बात अपना आपने डांटो। ले जानी थी पहले बताओ रे, और बालक हो रहा है, कित जागी? सुधार कर तो गए, उन्हें और को ले जाओ। ना, चली जांगी भाई, कोनी मना तो। अर नू के म्हारा भारी है। ना पालेंगे। ले जावांगे। मेरी जिम्मेदारी कोनी। हाँ तो चली जाइए, कोई चली जांगी तो। चली जाएगी तो चली जाइए फिर। तू राजी रहिए, तू ले आइए बन्नो। जै या बात है ना, चाल मेरे गेल, इनकी मरोड़ी काट के दिखाऊंगा मैं। ना भाई, तू तो सच में इतना सीरियस हो गया, नू के जाए जा घर छोड़ के, और फिर और छोरां नै किसका भरोसा छोड़ूंगी? ट्यूशन पर जा वो, फिर स्कूल में जा। ना, मैं तो बस इसका अक्कल लगाण नै बोलूँ थी। नू अकल ना लाग्या करे, तन्ने और फद्दू समझेंगे कि कहण कहण की है, कित्ते कोन जा। कोई ना भाई, देखूंगी आगे तो सुधरेगा कि ना, ना फिर मैं आ जाऊंगी। बुड्ढी आप संभालेगी छोरां नै। देख ले बेबे, मेरा तो टाइम हो रहा है, जाऊँ मैं। लिकड़ ली भी आ बस तो, अगली ते चले जी, इतना रोटी बना दी। तो तन्ने नू बेरा, आड़े तै टेम्पो पकड़ूंगा, जब किते बस स्टैंड ती जाऊंगा, फिर अगली मिलेगी, वो तो गेला जाऊंगा उनके। तन्ने बेरा कोनी, मरोड़िया चला गया 1 मिनट में। ठीक सै तो जा, चल। हाँ, पूरा बढ़िया घोड़े बेच के सूती है, दूसरा के घर नै बर्बाद करके, दूसरा के घर में आग लगा के। के आफत आगी, जीण देगी कि ना जीण दे मन्ने तू? कौन सा गला घोट दिया थारा, अक फांसी लटका दिए? कसर भी कोनी रह रही। मेरे तै नू बता, मेरे भाई नै भड़काण की क्या जरूरत थी? क्यों उसके सिर पर चढ़ी तू? क्यों, शर्म आवै सै, कमा कोनी? शर्म क्यों आओगी? थमने क्या सोची, मेरे भाई नै भड़का दोगे तो मेरा रैपटे मारेगा, अक धमका के जागा मन्ने? वो मेरा भाई है, पहले मेरा ही पक्ष लेगा। मैं गलत होऊंगी ना, उड़ै भी मेरी गैल खड़ा रहेगा। समझू सूं, तेरा भाई सै। ए बेटी, के बात होगी सी? हैं? के बात बाबू? तू के माँ तै घाट सै, जो तन्ने किसे बात का ना बेरा? नहीं, क्या खातर तन्ने वो घर ठा रखा है? किसे नै पड़ लेण दिया कर, दोफारी में बैठक में लोट्या था, मुश्किल हाक लागी थी सुनकर थारी राम कहानी नै, और जब आया हूँ बीच में। हाँ, क्योंकि बाबू तेरा तो इंटरेस्ट है लुगाइयां के बीच में बोलण का, उनकी बातां में बात मारण का, ना तेरा के मतलब उरै उठ के आण का? हम सासू बहू बात करां थे, सौ ढाल की बतलावांगे, थमने के मतलब? सौ ढाल की के बतलाओ हो तम? जै इसी ए बतला जाणै है ना, अते भीतर बैठ के आराम ते भी बतला सको तम दोनों माँ बेटी, सासू बहू सो तम, थारा रिश्ता देखो। और क्यूकर बोलण लाग रही है तू बेटी, तन्ने शर्म कोनी आती के? हाँ, सासू बहू, ए मीठी बिजली, जाणू सूं मैं तू जिसी सै। और यो ए मेरे ना लेगा तो और कुण लेगा मेरी? मन्ने तो इसी दिखै है, तू मेरी घेटी नै घोटै है। अच्छा, अपणा खसम तो तन्ने काबू में कर राख्या, पूरा मुट्ठी का कर राख्या, और दूसरा के खसमां कन लात मरवा दे उनके, क्यों? ए बेटी डट जा, मत ना इतनी बोले। बसते घसते अच्छे खानदान की बहू बेटी इतनी तेज आवाज में नहीं बोल्या करती है, गाल का घर से बाहर भी आवाज जा सै। ये तो अच्छे खानदान की, पर आगी घटिया खानदान में बाबू, तू भी घट कोन्या। माँ की गैल बराबर बोलै था ना मेरे भाई तै। के बोल दिया, के बतला लिए हम इसे? वो भीतर आके नू बूझै था मेरे तै, अक के बात सै के नी। वो बेरा सीधा आके के बोल्या, अक बेबे तेरे सासू ससुरे कम्मल आदमी कोनी, ले ली होगी बड़ाई। हमने कोई बड़ाई है कि हम भूखे कोनी, हाँ, ठीक सै। हाँ, बड़ाई तन्ने थारे तै कोई बड़ाई दे दे ना। म्हारे मुंह पे कह के दिखावां, दोवां उसके छोत सैं हम। बेशरमां गैल कौन बेशरम होगा? हाँ, जिसी म्हारे इज्जत सै मेरे भाई के। ए, थारी ढाल कोनी। हाँ, मैं, हाँ, बेइज्जत आदमी सां मैं, है ना? तन्ने करवा रखे हैं, तन्ने इसका मुंह लागे सै। बाबू, शर्म तो ना आती, बराबर बोलती है, उठ के चला जाना चाहिए। तन्ने शर्म आवै सै, मेरी आंख्यां में देख के बतला, तू कोई पल्ला ना, कोई लाज ना। फिर तन्ने कौन सी नाड़ नीचे झुका ली? तू भी तो बराबर घूरण लाग रहा है। तो फिर मैं तो तेरे कहने देखूं, तेरी बात का जवाब दूं और भी ताकत लगा के बोलूं के? मेरी बात का जवाब देना या बतेरी, तेरे पे ज्यादा जवाब है। ओहो। देख कितनी के चाहवै है? विधवा सूं मैं, सुहागण सूं, बोलेगा बीच में। तो बोलो ना, मैं कद रोकूं? तो फिर बराबर जवाब सुनेगा। अपनी तो बदनामी करवावे ये गैल, क्यों इसकी भी बेइज्जती करवाओ माँ? म्हारी बदनामी करनी है, इस दुनिया में कोई सै कोनी। अच्छा। हाँ, और तेरे जितनी घटिया कोई सै कोनी। जब्बे तो घटिया हूँ, जब्बे तो घटिया के बीच में आ गई। हाँ। ताकि तो बढ़िया घर में जाऊँ रे। बढ़िया। ईब चली जा। हम तो चाहवां ए न्यू सां तू लिकड़ आड़े तै। अरे हाड्डां नै काटेगा वो छोरा। हाँ। हम तो बोल बाले बैठे रहां। स्याणा। हम आई के, हाँ। न्यू बोलिए बीच में, या अपन भाजेगी। तो बोलूंगा क्यों ना, हाँ। कमाल की बात कर दी। न्यू तो तन्नै वा छेड़ देगी, तेरे ऊपर का सुधा जूतियां हांड जाएगी। के छोरा नै रात रात में ब्याह ल्यूं मैं, मेरे में इतना दम सै। अरे असल में तो या डटे ही कोनी, अर जब डट भी गई ना, तो इसनै ऊँ ना डटण दूं मैं, इसनै कती नचा के राखूंगी। हाँ, ठीक बात कह है। अर मैं तेरी गेल्या हूँ, न्यू सोच लिए एकली नहीं सै तू कती। अर एक बात बता, धमचक्का सी सै तू, डंपर की डंपर, अर वा साइकिल सी, तोड़ दे नै किसे दिन गोडियां तले देख उसका तांगा है। तोड़ूं भी कोनी, अर इसनै तरसाऊं भी की, छोरा मेरे काबू में सै। हाँ, बस ठीक सै। आप्पे ना भटकती रहेगी। ठीक सै, तन्नै जो करणा हो, जुकर करणा हो, तू मेरे तै आच्छी तरियां जाणै है घर में के हाल अर के माहौल चाल रहे हैं, अपणा कर लिए जो। भागवान देख, मेरा इस बहू नै ना भड़क मचा राखी है, देख मेरी माथे की नस न्यू चप चप करे है। दो घड़ी मैं लोट ल्यूं, मुश्किल आँख लागी थी। लेट जा, टेंशन ना ले, अर मेरा ना हो रहा कुछ भी। हाँ, मैं आप देख लूंगी। हाँ, ये हुई बात है। यो कैंपर जम्मा टूट लिया, आज कचरा आली गाड़ी में गए। हाँ, खड़ी ना दिखती मैं उरे। कौन और कित जा भीतर? घरां जाऊँ अपणे, बहू मैं घर की। बहू है इस घर की? कौन सै तेरा बनड़ा? मेरा बंदड़ा तो पीछे हो, तू कौन है जो मन्नै रोकै है? यो रहा बंदड़ा। बेरा या के कहण लाग रही है? आया बड़ा, मैं हूँ बनड़ा। के गलत कहा है? सही कहा है। ब्याह के ल्याया हूँ ना। ब्याह के ल्याया हूँ मतलब? मैं मर गई? अक मेरे तै तलाक ले लिया? और तू? इस तै के बात कर, मेरे तै बात कर। तन्नै छाती पर राखी थी, ठीक सै? तो जीण दे थी के चैन तै? तो बराबर की लड़ाई तो तू भी राखै था, मैं भी दूसरा ब्याह कर ल्यूं के? लड़ाई की बात नहीं है। चल, तू इस घर तै लिकड़। पागल होगी के तू? घर तै लिकड़। क्यों लिकड़? जावेगी तू, मैं कोन जाऊँ घर तै। ए, चुप हो जा। इस हाथ नीचे करके बात कर। तू इसी भली हो ना, तो तू ए रहवै, मन्नै ना ल्यावै ब्याह करके। कई देर हो गई मजाक करते, इब इसनै चुपचाप इस घर तै काढ दे। नहीं, मजाक कौन कर रहा है? तू आराम तै जा है, अक तेरे धक्के मारूं, या बता दे। या कोन जा कित्ते। मैं आप तै बात ना कर रही, चुप हो जाओ। हाँ, तो मैं तेरे तै कहूँ आराम तै बात कर, ठीक है? या कित्ते कोन जा, तन्नै जाणा हो तो जाइए गेट रै। कित चली जाऊं? चल ना। मेरी बात सुन। मैं न्यू कहूँ, हाथां डाट ले, ठीक नहीं रही बात। जो तेरे घर का गोबर भारी मन्नै करया है ना, आगे पाछे डोली और जितना काम करया है, उतना या ना करेगी। अधर अधर बैठी खाओगी, बता दी है तेरे तै। वो तो दिखण लाग रहा है तेरे लक्षणां तै, किसा करे है तू। ए, इतनी फालतू बोलण लाग रही, और तू किमे कहण जोगा कोनी। बोलण लाग रही रे, वो तेरी बात सुन सुन के कह है, नहीं ना के बेरा था। और बोल। सही शिक्षा दे के लाया। मैं शिक्षा दूं के? माँ! माँ के तू आ भीतर। आजा चल। माँ, बाबू, माँ, माँ देखिए इनने। ए, दूर हट। हाथ नहीं लगादी, पहले बताऊं। अरे तो सै कुण या? या बोड़िया है थारी। बाबू। बोड़िया? बाबू, इनने दूसरा ब्याह कर लिया। बेटा, घर में बहू तो मेरै पहले ए ना थी, इसनै क्यों ले आया? अरे इस कानी तो देख लेता। इस कानी देख के ल्याऊं, इसके लक्षण देखे हैं ना, जब ल्याऊं, इब क्यों आंसू टलकावै है? हाँ बेटा, कोई तलाक ना, जींती जागती आ खड़ी, मरी या ना गई। अब भाई, यो तेरा कौन सा मतलब होया भाई? हिंदू धर्म में दूसरी बहू का के काम घर में? बाबू, इसनै इस घर तै काढ दो। भाई, बात सुन, तन्नै कति सरासर गलत करया है, अन्याय करया है, तन्नै इस बिराणी जाएगी गेल्या। तो बाबू जीण तो ना देंदी, हाँ, तमने देखे कोनी। सवेरे जाऊं तो कळ्या, सांझ आऊं तो कळ्या। बेटा, आज ती मन्नै तेरी सारी बात मानी है, सारी बात तेरी ठीक बताई है, तेरी मेर भी कटाई है, लेकिन बेटा, इस बात के कति सख्त खिलाफ सूं मैं। अरे गाम राम में मेरी इज्जत सै, तन्नै माटी में रला दी। इज्जत के करेगी? मैं मर जा, फिर इज्जत नै कड़ै ले जा बाबू। भाई, सारी चीजां का समाधान होया करे। तन्नै कम तै कम पहले मेरे आगे मुंह माथा फूक के, अक बाबू मेरे दिमाग में या चीज चाल रही है, तन्नै किसे तै कुछ ना बताई। बेटा, कहा सुनी तो मियाँ बीबी की सबके घरां में होवै है, फिर न्यू थोड़ी है, अब तू दूसरी ले आवैगा। इतनी ना होया करे माँ, कहा सुनी होया करे। रोज उठते सोंदे न जीणा हराम कर रख्या है। इब तो चली जाऊं उरे तै, के इसे के सहारे रहेगी? या कित्ते कोन जा, आराम तै बात कर। ठीक, पीछे हो। अरे बेटी, पहले तन्नै बेरा था, यो ब्याह रख्या है? हाँ, बेरा। इसने तो गलती कर दी, तू तो कम तै कम किमे सोचे, तेरे माँ बाप कानी, उनकी इज्जत कानी, किमे तो देखे तू। बाबू, तुम भी इस कानी हो गए। अरे, इसकी उसकी कोई बात ना होती, मर्यादा भी एक चीज होया करे, अपनी सीमा में रहना चाहिए था तन्नै। यो तन्नै कति गलत काम करया सै। अरे, या ना रहंदी सीमा में। उस दिन आप तै के बोली? अर रोटी लेण आए थे। उड़े तो बैठक में बैठ जा, उड़े ले दूंगी, आड़े क्यों भीतर बड़ गया? अरे तो भाई फिर इस चीज का बस यो है समाधान सै, न्यू तो भाई सारे के सारे दो दो ब्याह करके घर में बैठ जाएंगे। अरे बेशर्मी की हद होया करे, मान ले अपनी गलती, छोड़ आ इसने जड़े तै लाया है जिसकी यो कौन सा ब्याह सै? ब्याही तो या सै, यो तो अपने मन मर्जी की लेके आया। और के, न्यू ही सै, कोर्ट में करके ले आऊं, पर नो ले रही। मेरे तो कहने की जरूरत नहीं, साइड में ले। छोरे, असल सै तो इसने उल्टी छोड़ा के ले आया। बाबू, मैं बताऊं हूँ, मेरे गैल बहस करने की जरूरत नहीं है फालतू। इब मैंने बता दिया आराम तै, इब जमा नहीं सुनूंगा किसे की मैं। चल भीतर ना। भाई साहब, तुम चौधरी हो रहा भाई, मेरी जब जरूरत ना आते, ठीक सै भाई। भीतर चलना ना। माँ। हाथ ना लाओ माँ इसका। हाथ छोड़ इसका, हाथ छोड़। परणो। पिसता ले बेटी, कोई फायदा कोनी, हैं? नाट्या करती तन्ने, ए मान जा बेटी, देख ले, तू नहीं सुधरी, कर लिया इसने अपना मनाया काम। माँ, मन्ने ना बेरा था ये इसा काम कर देंगे। और सही कही, किते ना किते गलती मेरी ही है। लड़ाई झगड़े तो सबके बीच में हो है, पर मैं तो किमे ज्यादा ही राख्या करती। माँ, मैं इब के करूँगी? बेटी, मेरी कोनी सुणता, मेरे तो काबू तै बाहर हो गया। इब तू जाणै, तेरा काम जाणै बेटी। बस कह्या सुणी हो जाया करे थोड़ी घणी, न्यू थोड़ी होया करे। लो जी, दूध पी लो। दूध तो मैं भी पकड़ा देती, मेरे तै कह देते। तन्ने कदे पाणी ना पकड़ा, दूध कद पकड़ावां तो? कहंदे सिर पाड़ दी, टिप्पन भी कहंदा तो ठा ल्यावां रसोई में। आगे तै ना करूँ इसी गलती, काम की मेरे तै कह दिया करो थम, चाहे किसा भी काम हो। तू जा अपना काम कर ले, मैं जरूरत कोनी, आप कर लेगी। चाल ए बाहर, काम कर ले। काम तो मैंने सारा कर लिया, ये बैठूं भी कोनी के दो घड़ी? अच्छा, तो दो घड़ी बैठना है ना, तो किते और जाके बैठ। खड़ी हो रे तै, खड़ी हो। क्यों, अरे के हो गया? मेरा बाप का दियोड़ा बेड है, कोनी बैठण दूं। जा इब, सिर पै खड़ी। अगर तेरे बाप ने बेड ला के दे रखे ना, तो अपने बेड ने बाहर काढ ले। कोई जरूरत नहीं है धरण की, हम तो अपना दूसरा ले आवांगे। बेड बेड नहीं, यो कमरा भी मेरा है और यो घर भी मेरा है। जे तेरे मुंह पर शर्म है ना, तो इस घर पे। हाँ, इब ना सुनो, अगर न्यू कह दोगे ना, थोड़ी धीरे बोल। यो घर मेरा भी रह ले कोनी। इस पे हुकम ना चला। तू जा उरे तै बाहर। किधर गया? जा रे। इस कमरे पे मेरा भी हक है। किस बात का हक है? ब्याह करके ले आया हूँ, इस बात का हक है। इस ब्याह ने कोई ना मानता, तन्ने तो ब्याह खेल समझ लिया। कोई ना समझो, मन्ने समझाने की जरूरत कोनी, ठीक सै? खुद खातर ब्याह करे, मन्ने देश खातर ना करे। तू जावे है कि ना जावे? या कौन जावे? तू जाओगी बाहर ने? कोनी जाऊं, या बैठी। तो हम चले जाओ दूसरे कमरे में। कित्ते जाण की जरूरत कोनी, आराम तै बैठे रह, बता दिए तेरे ती। हाथ छोड़ दे मेरा। जा ने। मैं जाऊंगी नहीं तो इन्हें भी लेके जाऊंगी। चलो। कुआं में पड़ जा फिर, जा। और इसने भी ले जा गैल, मार जा डाकियो भी। हाथ छोड़ दे। कोनी छोड़ती। मैं दोबारा तेरा कई देर हो गया, हाथ छोड़। फूंक ले तेरा बेड ने। ले आवांगे हम तो अपना और। आगे जी। हाँ जी। वो सामान मंगवाया था, वो ले आए? सामान तो भूल गया, थोड़ा काम हो गया था ऑफिस में। अच्छा। के सामान चाहिए तने? कोई नहीं, कर लिया ये। मैं न्यू बूझूं, के सामान चाहिए है? क्यों? मैं तेरे पे थोड़ी मंगाया, तू क्यों पूछे? के सामान चाहिए? मेरे की बता। क्यों, मैं कुछ भी मंगवाऊं चाहे? कुछ भी किस तरह मंगवा लेगी? और इससे बड़े जल्दी सामान लेके दे दोगे? कित लेके दे दिया तो? ते तो ना लेके दिया था, तू कड़ा धर दिया, इसने के कही सुनी तने? कोई नहीं जी, कर लिए यो। तू ना, क्यों ना लेके आया? मेरा सामान याद ना रहा, माँ बाप का बढ़ाया था, जा सब के मिल आया, भूल गई क्यों बात ने? बैठ लेने दे, बैठ जा। पानी ला दूं जी आप खातर? रहने दे, बस घर के और बतेरे काम है, वो ये कर लिया कर, इनकी तो सेवा मैं अपने आप पे कर लूंगी। जा इब। खाना ले आऊं आप ती? हाँ, हाँ। आजा माँ। के आ जा रे। माँ। इसने मैं बताऊंगी। माँ। प्रिया, रो ना बेटी, चुप हो जा। कुलदीप जी। माँ आ गए। माँ। इसने तो मैं बताऊंगी। किधर है वो? भीतर होगा भाई। कुलदीप जी। हो रही है नमस्ते। इब के रिश्ता रहेगा? क्या बात है? नए रिश्ते बना लिए तो आपने? मैं सोचा छोटी मोटी बात होंदी रहा करे। तो मजबूर हो गई, के करेगा आदमी। क्यों, कितने मजबूर हो गए थे? इसने पूछ ले। सारी पूछी मैंने इससे। इसने जीना हराम कर रखा था मेरा। एक दिन भी चैन तै जीण दिया तो पूछ ले। अच्छा, यो ही रास्ता था फिर? के रास्ता और? मर जाऊं? कल या भी सी लिकड़ाई, फिर तीसरा कर लो। ना, वो जांच परख के देख के। हाँ, जांच देख के। ठीक, ये तो घरक्यां ने मेरे सिर मंड दी। घरक्यां की पसंद थी, हाँ? मरी ना थी, हाँ, जीण लाग रही है। दूसरा ब्याह किस तरह कर लिया थमने? ए, बताऊं नहीं। इसने जो जो करे है ना, पूछ ले। एक दिन चैन नहीं, एक दिन किसा हो। सवेरे उठते, रात में सोंदे, दिन में कदे आ जाओ। तो सौ रास्ते थे, भाई, जरूरी कोनी काम करना पड़े। मेरे पे क्यों रास्ता था? तम उरे क्यां तै आए हो? किसने बुलाए? अच्छा, तेरी जिंदगी खराब होगी, हम आवां भी ना, कहण जोगे भी कोनी हम। माँ, गलती तो मेरी है ना, सही कहे ये माँ। तन्ने ना बेरा सारी बातां का। मन्ने इन तै कदे लुगाई होण का सुख ना दिया, कदे इनके कोई काम ना करे। माँ, मेरा कोई फायदा ना था इस घर में रहण का। पर भाई, मैं इब इस घर तै किते जाऊँ कोनी, उरे रहूंगी मैं। क्यों रहोगी? बता, के रिश्ता रह गया इबे? ना भाई, चाहे किमे रिश्ता ना हो, पर मैं ना जाऊँ। किमे रिश्ता कोनी रहा, मार के जाएगी मन्ने जमा। ना, लुगाई के पैर की जुत्ती हो है, हैं? थम जो करोगे सही है? इसकी जिंदगी कोनी, इसके किमे सपने कोनी। मेरी जिंदगी कोनी, अक इसकी है? तो समझाना चाहिए था। समझाई ना के? माँ, मेरी माँ ना, के फायदा है? माँ, दिमाग तो लगा ले। इनने खूब समझाई थी, पर मैं ना मानी। सच में इनकी कोई गलती कोनी। तुम चले जाओ उरे तै। तन्ने क्यूकर छोड़ दूं मैं उरे? प्रिया, उल्टी बात ना करे, सारी चीज अपने, चल घर ने चलांगे। ना भाई। हमने तू बाहर ही कोनी, चल। तू के देखण वाली इसके अंदर है? इब ना रह किमे इंसान है। अरे जब तेरे आगे ही दूसरी बहू ले आए हो, फिर क्या रह गया? रहने दो बस, अगर आपके साथ ऐसा होता ना तो। चुप रह, चुप रह, चुप रह। बेरा हमने सारा। भाई, कुछ भी हो जाए, पर ये मेरी आँख्यां आगे रह जाएगा। मैं उसे में खुश हूँ। मैं ना जा सकती इसते दूर। थम जाओ। तो आड़ै हम ना छोड़ां तन्ने। ठीक है। भाई, कोई जबरदस्ती है के जब मैं ना हाँ, जबरदस्ती है। अरे घुटे जा इनके धोरे। माँ। दुनिया हमने थूकेगी। ठीक, म्हारे गैल हो लिया। चल। ना माँ। जब तेरी इज्जत ए कोनी इस घर में, के करेगी रह के ना? नौकर लाग रही तू इनकी, इनकी रोटी पाणी बनावे, इन्हें देखे तू आड़े। चौधरण, थारे रहते इसे इसे काम हो गए, थारे में शर्म कोनी आई के? चौधरण, मैं मानू सूं, मेरा छोरा ने गलत काम करया सै, लेकिन इसकी भी कोई वजह होगी। कुछ लोह खोटा, कुछ लुहार खोटा, गलती आपकी छोरी की भी सै। तो इन गलतियां की इतनी बड़ी सजा भी ना होया करे, और भी समाधान भतेरे हुए हैं। बालक कोई कोनी माने, इसमें मेरा लड़का की भी गलती ना है इतनी। माँ, इनते के बात करनी और के ना करनी, चाल इन्हें लेके अपने घर में चलांगे, बस। यो मजबूर करया क्या था? रहन दे चौधरण, थारे बेटी कोनी, जब थमने बात आवे है। कोई ना, थारी मजबूरी घर पर रख, चाले। चाले छोरी। घर ना चाल तू ही बे। इब रह के गया तेरे उरे? बावली हो रही है के तू? चल। ये अपने ना ही बे। और रिश्ते जुड़ गए इनके। चल माँ, ले चल इन्हें। चल बेटी। माँ। जिसा तू सोचे ना, ऐसा कुछ कोनी। तो के है सच फिर? रुक जाओ भैया, एक बार सर की बात तो सुन लो। सर? ये मेरे साथ ऑफिस में काम करे और मैं डेली टेंशन में जाया करता ना ऑफिस में। इसने एक दिन पूछ ली मेरे तै, के बात है सर? मैंने सारी बात बताई। मैंने टेंशन दे है डेली की डेली। तो सर एक नाटक करते हैं, उसके भी अकल लग जाएगी। क्यों? दूसरी औरत आओगी तो ऑटोमेटिक चिढ़ मचेगी। ये सब कुछ देखिए अपना आप सुधर जाएगी, उसने एहसास हो जाएगा के करने लग रही थी। यो नाटक तो ठीक था आपका, कई बार ये नाटक है ना भारी पड़ जाया करे। लगा लिया किमे मर मुर जांदी तो। मन्ने के कोई इसका जी दुखी करने खातर थोड़ी करया काम। सिर्फ इसकी अक्ल लाग जाए ठिकाने, इसने बेरा पाट जा कि पत्नी का के काम हो है, घर में सुख शांति रखना हो, अपना काम करना हो है, उन्हें टेंशन देना हो 24 घंटे। मानना है कि लड़ाई हो जाए पति पत्नी में, इसका मतलब यो थोड़ी कि डेली डेली, सवेरे भी, दिन में भी, रात में भी, किसी टाइम भी चैन नहीं। कदे आ जाओ आदमी घर में। या इसकी एकली गलती कोनी, माँ की गलती है, मेरी भी गलती है। सब किमे बेरा था, फिर भी इसकी मेर लेंदे रहे हम। तो इस तो कहा करता मैं, ज्यादा फोन ना कर, मैं तो उठते मिला दिया करती। कढ़ी बनाई है, हमने कोनी बेरा म्हारे घर की सब्जी बन रही है, माँ ने बेरा है। कढ़ी बन रही है, आज परांठे कोनी बने, आज रोटी बनी है, आज कुत्ते की रोटी कोनी, आज गाय की बची है। म्हारे घरां बेरा कोनी के बच रहा, के हो रहा है। ठाडी इतनी, एक दिन भी गलती नहीं मानी। कदे कोनी, शामी कति न्यू कड़ के रही है। इब तो गलती मांग ले और आगे सुधार कर ले जीवन भर का। माफ कर दो, आगे तै कदे कोई गलती ना करूं। जो मेरा काम है, जो मेरे फर्ज है, मैं दिल तै निभाऊंगी, पूरे करूंगी। और आप तो जाणो ही है, ये कदे रोई है, आज रोण लग रही है, सच्चे आंसू इसके। चलो। कुलदीप, बेटा कर दे माफ। माँ, मन्ने कोई दुश्मनी थोड़ी इसतै। इसके अक्कल आगी इतना बहुत सै। प्यार तो मैं भी करूँ, इसने भी बेरा। ठीक है सर। और मैं थोड़ी जरूरी थी। लेकिन न्यू है ना, कदे कदे लड़ाई हो जा रहा है। ले ली, ले ली। बेटा। आ जा भीतर। आ जाओ, मम्मी। आ जाओ। आ जाओ जी, आ जाओ। आ जाओ।